जब तोरा से प्यार भई रहा तो दिन रात हम तोरा फोन के इंतजार में थे। तोहरा मैसेज के वेट कर कि कब फोन आई, कब एगो मैसेज आई। कैसे के हम तोरा फोन के और तोरा मैसेज के दिन दिन भर रात रात जब तोर फोन आओ बड़ा सुकून, इतना सुकून कि लागो के अब दुनिया में कुछ जौन बारिश बसते ही बस। यही से तोरा एगो फोन कैला के वजह से हम ना दिन देखी ना रात देखी। तोरा लगे 30 से 32 किलोमीटर के दूरी कवर कर